दोस्तों हक़ मौजूद उम्मीद तो ख़ुशि हूंदा। दोस्तों हिकु ॻाल्हि मुंहिंजे ज़हन में आई त असां मां केतिरा माण्हू आहिनि जेके वोट जी अहमियत खां वाक़िफ़ु आहिनि। सभ खां पहिरीं त जेकी वोटर्स आहिनि इहो असांजे हिकु समाज जो हिकिड़ो वॾो अलमियो आहे त वोटर जंहिं कैंडिडेट्स खे वोट करे थो उन वोटर्स खे वोट जी अहमियत जी ख़बर ई नाहे त हुन जे हिकिड़े वोट सां हिकु मुल्क हिकु समाज ते केतिरो असरु पइजी सघे थो। ॿी ॻाल्हि त आम माण्हू खे अहमियत जी बि ख़बर नाहे, उन अहमियत जे बारे में वोटर्स खे ॿुधायो बि नाहे वियो त हुननि जो हिकिड़ो वोट हुन जे मुल्क जी हुन जे अवाम जी तक़दीर बदिलाइण जे लाइ काफ़ी आहे। हाणे मां तव्हांखे मिसाल ॾियां त असां हमेशह वोट जेको आहे उहो बिरादरी जे बुनियाद ते, उहो मज़हब जी बुनियाद ते ऐं ख़ुशामद जी बुनियाद ते ॾिनो आहे। ऑन द कॉन्ट्ररी ईअं थियणु न खपे। वोट हमेशह क़ाबिल पढ़े लिखे ऐं जंहिं माण्हू वटि आइडियाज़ आहिनि कुझु करण जा, या ईअं खणी चइजे त को माण्हू कुझु करण जी जेका आहे जसारत रखे थो, उनखे कुझु करण जो हिकिड़ो जुस्तजू आहे त घटि मां घटि अहिड़नि माण्हुनि खे वोट कजे। चलो ठीकु आहे। हाणे ख़बर कीअं पए? सभ खां पहिरियां त वोट करण महिल असां पार्टी डायलेमा खां ॿाहिरि निकिरूं। ही पार्टी डायलेमा रेसिज़म वारी जेका डायलेमा आहे या ॿियूं जेके असांजूं कुर्बतदारी वारियूं जेके पंहिंजे भाई पीउ बिरादरी वारियूं जेके डायलेमास आहिनि उन्हनि खे असांखे वॉश आउट करिणो पवंदो। असांखे सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु वोट उन माण्हू खे ॾियणो पवंदो जेको हिकु त क़ाबिल माण्हू आहे ऐं उनजो कुझु न कुझु तजुर्बो हुजणु खपे। हाणे मां तव्हांखे ॿुधायां त हिकु अगरि सेल्स पर्सन आहे, हिकु नओं सेल्स पर्सन आहे, उनखे अगरि काई बि कंपनी हायर करे थी पाण वटि त उनखां ज़रूरु रिक्वायर करे थी त ही शुड हैव एक्सपीरियंस। ही शुड हैव एक्सपीरियंस माना त उहो कुझु शइ खपाइण जे क़ाबिल हुजे। उनखे ॻाल्हाइण जा जेके तौर तरीक़ा आहिनि, माण्हू खे बोतल में कीअं विझिजे, उहे सभु शयुनि जी उनखे मुकमल ॼाण हुजणु खपे। मगर बदकिस्मती सां असां वटि हेॾा वॾा माण्हू जंहिंजे मथां मुल्क जूं ज़िम्मेवारियूं आहिनि, माना क़ौम जूं ज़िम्मेवारियूं आहिनि, असां इहे जेके आहिनि त क्वालिफिकेशन्स उन कैंडिडेट में ॾिसूं नथा जंहिंखे असांखे वोट ॾियणो आहे। इहो ई सबबु आहे त असांजो मुल्क, असांजो समाज ऐं असां अफ़राद ख़ुदि तरक़ी नथा करे सघूं। सभ खां पहिरियां त असांखे हिकु क्वालिफाइड माण्हू हुजणु खपे जंहिंखे बि वोट ॾियूं था। इवन हिकु मिसाल तौर ते तव्हांखे मां इहो ॿुधायां त हिकु नंढी लेवल ते, इवन चेयरमैनशिप जी लेवल ते, टाउन चेयरमैनशिप जी लेवल ते या यूनियन लेवल ते जेकी असां कैंडिडेट्स सिलेक्ट कयूं था, उन्हनि जे लाइ बि हिकिड़ी वॾी इम्पॉर्टेंट तव्हांखे ॻाल्हि ॿुधायां थो। ठीकु आहे, हिकु वज़ीर आज़म, हिकु सदर जे बहितर हुजण जा असरात तव्हांजे इलाइक़े, तव्हांजे घर ताईं थी सघे थो माना काफ़ी वक़्त खां पोइ पहुचनि, लेकिन हिकु इलाइक़े जो जेको तव्हां उम्मीदवार पाण वटि सिलेक्ट कयो था वोट जे ज़रिए,
उन जी कारकर्दगी जा असरात तव्हांजे इलाइक़े तव्हांजे घर ताईं जल्दी में मुरतब थींदा। मिसाल तौर ते हाणे तव्हां ॻोठ जो टाउन जो को हिकिड़ो चेयरमैन चूंडियो था। हिकु चेयरमैन जेको निभागो आहे, जंहिंखे अलफ़ बे जी ख़बर नाहे, जेको न महिनत करणु चाहे थो, न चूंडजण खां पोइ ख़िदमत करणु चाहे थो, उहो माण्हू त ॿेड़ो ॿोड़ींदो। हू ईंदो ई वॾेरे MNA MPA ऐं जेके उन जा बाला ऑफिसर आहिनि उन्हनि जी चमचागिरी करणु, उन्हनि जी कमदारी करणु। ॿेड़ो त ॿुॾो तव्हांजो। हाणे ॿियो जेको उम्मीदवार आहे, जेको महिनत करणु चाहे थो, बेलोस महिनत करणु चाहे थो, हू तव्हांजी ज़िंदगी, तव्हांजी तक़दीर बदिलणु चाहे थो। भली उहो जल्दी न बदिलिजे, कंहिं तक़दीर एतिरो जल्दी न बदिलजंदी आहे, लेकिन हिकु ऑन दी वे प्रोसेस ऑन दी वे त हुजे। ठीकु आहे, उनखे कंप्लीट थियण में भली जेतिरो टाइम लॻे, लेकिन ट्रैक ते त हुजे। ट्रैक ते हलाइण ई वॾी ॻाल्हि आहे। अगरि तव्हां सम्झो था त तव्हांजे इलाइक़े जो चेयरमैन हिकु कैंडिडेट जंहिंखे तव्हां वोट कयो था, जंहिं ते तव्हां एतमाद कयो, उहो अगरि तव्हांखे जल्दी थाली में प्लेट में कामयाबी खणी न बि ॾिए थो, त उहो अगरि हिकु ट्रैक ते आहे, उन ट्रैक ते हले थो पियो, त उन में बि उमेदु भायो त हिकु न हिकु ॾींहुं उहो पंहिंजी मंज़िल ते बिल्कुलु रसंदो। पर बदकिस्मती सां असां जॾहिं वोट ॾियूं था ख़ानदानी बुनियाद ते, रेसिज़म जी बुनियाद ते, रिलीजियस बुनियाद ते, पोइ उन सां समाज जो दांगी सां मोहकारो थिए थो। तव्हां ॾिसो त इवन गाजी जो तव्हां मिसाल वठी ॾिसो त गाजी में जेके चेयरमैन हुया उहे बहितर तरीक़े सां कमुकार न करे सघिया। उन जा असबाब तव्हांखे ऐं मूंखे पाण खे ख़बर आहे। उन खां पोइ जेके माण्हू एडमिनिस्ट्रेटिव पोज़ीशन ते आहिनि, उन्हनि जो बि राउंड अबाउट साॻियो ई कमु आहे। ॿ ॿुहारियूं ॾियनि था, मतिलबु त ॿ जेको आहे सो पना खणनि था, उहो सम्झनि था त हुननि जी जेका ज़िम्मेवारी आहे उहा ख़तमु थी चुकी। हालांकि ईअं न आहे, उन्हनि जी ज़िम्मेवारी ख़तमु न थी चुकी। ही सफ़ाई करणु त ही हिकिड़ो प्राइमरी स्टेप आहे, ही हिकिड़ो प्राइमरी स्टेप आहे जेको हू खणनि था। सेकेंडरी स्टेप्स में हिननि खे ॻोठ या टाउन जी जेके रिफॉर्म्स आहिनि, जंहिंमें पब्लिक पार्क्स हुजणु खपनि, पब्लिक लाइब्रेरीज़ हुजणु खपनि, उनखां अलावा मतिलबु त ॻोठ जा जेके रोड आहिनि, रस्ता आहिनि, उन्हनि जी तामीर हुजणु खपे। आवाम खे कुझु सहूलियत मिलणु खपे, जो जॾहिं इंसानु घर खां ॿाहिरि निकिरे त उनखे ख़बर पए त यार वाक़ई ही जेको इदारो आहे, ही टाउनशिप जो, इहो कुझु न कुझु कमु करे थो। उनखां पोइ उन्हनि जो कमु इहो बि हुजणु खपे त जेके कारोबारी माण्हू आहिनि, रेड़ा हलाइण वारा, गाॾिड़ा हलाइण वारा, दुकानदार आहिनि, उन्हनि खां पंहिंजी टैक्स उगाड़ी कनि। उन्हनि खां टैक्स उगाड़ी कनि, सिर्फ़ु उन्हनि खां टैक्स उगाड़ी न कनि, बदिले में उन्हनि खे सहूलियात बि मुहैया कनि। मिसाल तौर ते जेका बाज़ार आहे उनखे सुठे नमूने सां मुरतब कनि, उन में सफ़ाई जो निज़ाम बहितर हुजे, दुकाननि जे अॻियां हिकिड़ो सुठे नमूने सां ब्लॉक्स वारो फर्श वग़ैरह लॻाइनि, ऐं उन जी कोशिशि इहा कनि त माण्हुनि खे एजुकेट कनि। हाणे ॾिसो, ॿी हिकिड़ी मां तव्हांखे मज़े जी ॻाल्हि ॿुधायां त सफ़ाई करणु एतिरी ज़रूरी नाहे जेतिरी उन सफ़ाई खे मेंटेन करणु। हाणे मिसाल मां तव्हांखे ॾियां,
मिसाल तौर ते हिकु ॻोठ जो चेयरमैन आहे, उहो एडमिनिस्ट्रेटर खे चए थो त भई ठीकु आहे, तूं ॻोठ जी सफ़ाई करा, सुथराई माना रोज़ाना करा, हू सफ़ाई सुथराई कंदो थो अचे। पर उतां जा जेके रेज़िडेंट्स आहिनि उहे सफ़ाई बरक़रार रखण ई नथा ॼाणनि। उन्हनि खे ख़बर ई न आहे त भई सफ़ाई बरक़रार कीअं रखिजे। होॾां सफ़ाई करे था वञनि, हेॾां जेको दुकानदार आहे या घर वारो घर जो जेको किचिरो आहे उहो खणी ॿाहिरि उछलाए थो। जेका हू बीड़ी पीए थो, बीड़ी पीअण खां पोइ उनखे डस्टबिन में उछलाइण जे बजाए या कंहिं अहिड़े कुंड ते उछलाइण बजाए हू माण्हू वेठल माण्हुनि जे विच में उछलाए थो। ठीकु आहे, इन सां इहो थो थिए त तव्हां जेतिरी बि सफ़ाई कयो उहा सफ़ाई क़ाबिल क़बूल न हूंदी या उन सफ़ाई जो को ख़ासि असरु न थींदो। सबबु इहो त माण्हू एजुकेटेड ई न आहिनि। हाणे तव्हांखे माण्हुनि खे कीअं एजुकेट करिणो पवंदो। हाणे मां तव्हांखे ॿुधायां त तव्हां हिकु कुझु माण्हू जेके सोशल वर्कर्स आहिनि, अहिड़ा सुठा माण्हू उन्हनि खे जेको आहे सो चूज़ कयो ऐं उन्हनि माण्हुनि खे एजुकेट कयो उते वञी करे। ऐं ख़ासि तौर ते जेके गाजी जा पढ़िया लिखिया नौजवान आहिनि उन्हनि खे बि इहा हिकु नसीहत कंदुसि त बहितरी आणण जे लाइ तव्हां बि उहे साॻा अमल न कयो जेको हिकु आम माण्हू करे थो। आम माण्हू जो मक़सदु आहे त हिकु जेको अणपढ़ियल माण्हू आहे, जंहिं वीचारे खे ॻोठां खां निकिरण जी काई ख़बर कोन्हे, हू कॾहिं ज़िंदगी जा तौर तरीक़ा ॿाहिरि न ॾिठा आहिनि, उन वीचारे खे त जेको आहे सो ख़बर न पवंदी। पोइ उन्हनि इन क़िस्म जे माण्हुनि खे असांखे तव्हांखे एजुकेट करिणो पवंदो त भई ही जेके माण्हू आहिनि टाउन जा, ही रोज़ु सफ़ाई त करे वञनि था। हाणे सफ़ाई करे वञण खां पोइ तव्हांजो बि फ़र्ज़ु थो पए त उन सफ़ाई खे बरक़रार रखो। बरक़रार इहो रखो त घटि में घटि हिकु दुकान वारो 50 रुपए वारी डस्टबिन त वठी सघे थो, 50 रुपए वारी या 100 रुपए वारी डस्टबिन वठी थो सघे। हाणे उहो दुकान वारो छा करे, 100 रुपए वारी डस्टबिन वठे या 2 दुकान वारा गॾिजी करे हिकु 100 रुपए वारी डस्टबिन वॾी वठनि। पोइ उन में छा कनि, जो हिकु जेका ट्रैश बैग्स ईंदियूं आहिनि जेके उन में डस्टबिन में अंदरि पवंदियूं आहिनि, कहिड़े बि कलर जूं हुजनि, कारे जूं हुजनि, ग्रीन जूं हुजनि, जेके वाट एवर, उहे ट्रैश बैग्स उन डस्टबिन में विझनि। जेको पंहिंजो गंद किचिरो आहे उहो डायरेक्ट उन डस्टबिन में न विझनि त उहा डस्टबिन ख़राबु थी वेंदी, उनजो को फ़ाइदो कोन्हे। जंहिं शइ सां तव्हां सफ़ाई कयो न उहा शइ तमामु साफ़ हुजे। यकीन कयो, जंहिं शइ सां तव्हां सफ़ाई कयो था ऐं उहा मेरी हुजे, गंदी हुजे, नो वेज़, मतिलबु त तव्हांखे सफ़ाई करणु नथी अचे। मां पंहिंजे कमरे जी पाण सफ़ाई कंदो आहियां। अच्छा, ईअं खणी चवां त जेके नंढा बुर्श ई हूंदा आहिनि कमरे खे साफ़ु करण जे लाइ, या खणी टेबल खे मेज़ खे साफ़ु करण जे लाइ हिकु कपिड़ो हूंदो आहे, उहो इंतिहाई साफ़ु हूंदो आहे। मां पंहिंजी ॻाल्हि थो कयां, मां अगरि बुर्श हणंदो आहियां त बुर्श कमरे खे हणण खां पोइ या जिते जिते इस्तेमालु कंदो आहियां उन खां पोइ उनखे सर्फ सां ज़रूरु वॉश कंदो आहियां त इस्तेमालु थियण खां पोइ उहो बिल्कुलु साफ़ु हुजणु खपे। अगरि कंहिं शइ खे पोची ॾींदो आहियां या साफ़ु कंदो आहियां, टेबल खे, मेज़ खे, कुर्सी खे, त उन सफ़ाई खां पोइ उन ई वक़्तु उन कपिड़े खे बि सर्फ सां धोई बिल्कुलु साफ़ु रखंदो आहियां। सफ़ाई थींदी ई साफ़ु कपिड़े सां आहे। अगरि तव्हां बुर्श ई ख़राबु करे था छॾियो जंहिंसां तव्हां सफ़ाई कयो था त उहा कहिड़े क़िस्म जी सफ़ाई थींदी, नो वेज़। उहो बुर्श तमामु साफ़ु हुजणु खपे। जंहिं कपिड़े सां तव्हां सफ़ाई कयो था उहो कपिड़ो इंतिहाई साफ़ु हुजणु खपे।
त उन खां पोइ सफ़ाई थींदी। इन जे करे आउं चवां थो त डस्टबिन में तव्हां जेका गार्बेज बैग्स आहे, ट्रैश बैग्स, उहा ज़रूरु विझो। न त उहा जेका डस्टबिन आहे इंतिहाई ख़राबु थी वेंदी, जे तव्हां ॾिसण सां मतिलबु त हिकु ॾाढो बुरो महसूसु थींदो। इन क़िस्म जी सफ़ाई जो को फ़ाइदो बि कोन्हे, इन खां न कजे त बहितरु आहे। ठीक है, प्रॉपर वे में, महांगाई बि न आहे, ऐं इहा ट्रैश बैग्स महांगाई बि न आहे। इन सां छा थींदो त तव्हांजो नसुलु सफ़ाई करणु सिखंदो। तव्हांजे ईंदड़ नसुल खे ख़बर पवंदी त भई ही जानवरनि वांगुरु हेॾां खाधो, हेॾां उछलायो, हेॾां सिगरेट पीतो, हेॾां ही उछलायो 50 माण्हुनि जे विच में, 10 माण्हुनि जे विच में, इहो न थींदो। तव्हांजे माण्हू खे, तव्हांजे नए नसुल खे इहा ख़बर पवंदी त ज़िंदगी कीअं गुज़ारिजे। यार काई शइ खई, पोइ इहो थींदो। हाणे जीअं तव्हां इहा डस्टबिन्स, इहे शयूं माना सफ़ाई खे मेंटेन रखण जो कमु शुरू कयो न, पोइ तव्हांजी ईंदड़ नसुल अगरि को पनो, का ख़राबु शइ रस्ते ते ॾिसंदी न, उहा उतां खणी उन साॻी डस्टबिन में अंदरि विझंदी, जीअं हिकु मुहज़ब क़ौमूं कंदियूं आहिनि। तव्हां दुनिया जे मुल्कनि में वञो न, उते ॾिसो त अगरि ॿाहिरि पनो पियलु हूंदो आहे त उतां जा सुधरियल जेके माण्हू, हूंदो ई न आहे, मतिलबु त इवन सिगरेट पीअण जे लाइ हिकु अलॻि जेको आहे सो सेपरेट क़िस्म जी जेका आहे सो जॻह या को बि स्पॉट ठाहियो वेंदो आहे। इवन तव्हां वॉक बि कयो था त उन वॉक ते बि जेको आहे सो तव्हांखे सिगरेट पीअण जे लाइ हिकु अलॻि जेको आहे सो जॻह मिलंदी, जिते तव्हां बीही करे स्मोकिंग करे सघो था। हलंदे तव्हां स्मोकिंग नथा करे सघो। मतिलबु त हिकिड़ो जेको तव्हांखे ॾिसंदो चवंदो यार वाट अ शिट, कहिड़े क़िस्म जो माण्हू आहे, हीअ त तमामु बेकार क़िस्म जो माण्हू आहे, हिनखे त लाइफ जी जेका आहे ख़बर ई कोन्हे त हीअ सिगरेट बि जेको आहे सो हलंदे घुमंदे थो पीए। त हीअ शयूं वॾो मैटर कंदियूं आहिनि हिकु समाज खे बहितरु करण में। त मुंहिंजी तव्हां सभिनीनि खे इहा गुज़ारिश आहे त घटि मां घटि हिकु इन टॉपिक खे थोरो कंसीडर कयो। सफ़ाई मेन शइ आहे। सफ़ाई तमामु इंसान जी ज़िंदगी में, समाज में हिकिड़ो वॾो कलीदी किरदारु अदा करे थी। ऐं मां पंहिंजी पोइ टॉपिक ते अचां, तव्हांखे ॿुधायां त उहे जेके गार्बेज बैग्स आहिनि उनजो मंथली तव्हांजो केतिरो तक़रीबन ख़र्चो लॻंदो। हाणे उन गार्बेज बैग्स जो मुंहिंजे ख़्याल में त तव्हांजो 50 रुपए खां वधीक ख़र्चो न लॻंदो, छो जो मां पाण घर में यूटिलाइज़ कंदो आहियां। त मुंहिंजो जेको आहे सो यकीन कयो त मैक्सिमम 200 रियाल या 250 रियाल या खणी चइजे 300 रियाल ख़र्चो ईंदो आहे। हुन में डिफरेंट क़िस्म जूं नंढियूं डस्टबिन्स बि आहिनि, उन में वॾी साइज़ डस्टबिन्स आहे। त दुकान वारो अगरि 2 ॼणा पाण में मिली करे अगरि डस्टबिन जो किलो वठंदा न, इन जो सॉरी गार्बेज बैग जो 1 किलो उन्हनि खे 100 खां 150 रुपए में पवंदो, ऐं उहो तमामु घणो टाइम उन वटि हलंदो। मुंहिंजे ख़्याल में त महीनो ॾेढ त हलंदो ई हलंदो, आई एम श्योर, बिल्कुलु मां पक सां चवां थो त उहो उन्हनि जो माना 1.5 महीने ताईं किलो हली वेंदो। उन किले ते 100 रियाल या 150 रुपया ख़र्च करण सां हिकु तव्हांजो समाज जी जेका आहे न बहितरी थिए थी। तव्हांजी नए नसुल खे हिकु वॾो मैसेज मिले थो। यार हीउ जेको गंद किचिरो आहे जेको असां हेठि उछलायूं था, इहो हेठि नाहे उछलाइबो, इहो हिकु डस्टबिन में उछलाइबो आहे। पोइ के इदारा हूंदा आहिनि, उहे अची उन डस्टबिन खे खणी वेंदा आहिनि। त समाज खे हिकिड़े अहिड़े तरह सां जोड़ जक कयो, समाज जी अहिड़े तरह सां बहितरी कयो। मां हिकिड़ो तव्हांखे मज़े जी ॻाल्हि ॿुधायां थो। पोइ थियो ईअं त माना असांजे भरिसां हिकु नवां साहब आया कश्मीर जा। पोइ हुया असां जहिड़ा ॻोठाणा। बहरहाल हिकु ॻाल्हि ॿुधायां थो तव्हांखे त माना इंसान सफ़ाई जेका आहे तमामु बहितरु आहे। त हू छा कंदा हुया, पंहिंजे घर जी जॾहिं बि सफ़ाई कनि त अंदरि गंद किचिरो वाट एवर जेका बि शइ उन्हनि जी आहे
उहा घर मां सफ़ाई करे अची दर ते उछलाइनि। माना हुननि जो ऐं असांजो जेको आहे दीवार साॻी माना दर ते, हुननि जे दर ते त माना असांजे दर ते। पोइ काफ़ी ॾींहंनि खां पोइ उन्हनि खे चयोसीं त साईं ही न कयो, हीअ सुठी ॻाल्हि कोन्हे। पोइ बि हुननि जे मायुनि जी माना साॻी कार हुजे, माना सफ़ाई सुथराई करे अंदरि जी गंद किचिरो अची दरवाज़े ते उछलाइनि। हालांकि रोज़ानो सफ़ाई करण वारा माण्हू ईंदा आहिनि, किचिरो खणण वारा बि माण्हू उते ईंदा आहिनि। त तव्हांखे हिकु ॻाल्हि ॿुधायां थो त हिकु माण्हू जेको 3-4 करोड़ जो घरु वठे थो, पर उहो 200 रुपए जी गार्बेज बैग नथो वठे माहौल खे बहितर करण जे लाइ। 3-4 करोड़ अफोर्ड करे सघो था त खुदारा 200-150 बि अफोर्ड कयो, माहौल खे बहितर कयो। पोइ आख़िरकार हली हली उन्हनि खे चयोसीं साईं ख़ुदा खे मञो, पोइ गार्बेज बैग वञी उन्हनि खे पाण खे ॾिनी त हीअ ॻोठु कोन्हे जो जीअं माल जो जेको आहे सो वाड़ो थींदो आहे, उहे मायूं कुटो हे हो खणी वरी वञी दर ते उछलाईंदियूं आहिनि। पोइ साल ते जेको आहे सो साड़ींदा आहिनि, जेको आहे सो जॾहिं ॿिज वग़ैरह पोखिबा आहिनि। त हीअ मतिलबु शहरु आहे, उन शहर खे शहरु करे ॾिसो। माण्हू हमेशह तव्हांखे तव्हांजी सफ़ाई मां सम्झंदा त तव्हां केतिरा मुहाज़िब आहियो। यकीन कयो, असां त हिकु गंद में किचिरे में रहण वारा माण्हू आहियूं। हाणे पाण खे बहितर कयूं, अचो त पाण खे बहितर कयूं। दुनिया जे तरक़ी पसंदि इंसाननि जीअं, हिकु मुहज़ब इंसाननि जीअं पाण खे इंसाननि वांगुरु रहण जी तरग़ीब ॾियूं। पंहिंजो पाण खे अगरि कुझु नथो अचे त यूट्यूब्स आहिनि, उते वीडियोज़ ॾिसो, सुठा माण्हू आहिनि, उन्हनि जा लेक्चर्स ॿुधो त माना सफ़ाई सुथराई कीअं कजे पंहिंजे घर जी, पंहिंजे जिस्म जी, पंहिंजे स्कूल जी, पंहिंजे कॉलेज जी। तव्हांखे हर क़िस्म जो वीडियो मुयसरु मिलंदो। अचो त वचन कयूं। ख़ासि तौर ते गाजी खुहावड़ मां त पंहिंजे सिर्फ़ु ॻोठ जी ॻाल्हि कंदुमि, नंढी लेवल ते ॻाल्हि कयां थो। त नंढी लेवल ते ॻाल्हि कंदुसि त तॾहिं उतां जा माण्हू सम्झी सघंदा। अगरि वॾी लेवल जी ॻाल्हि कंदुमि त थी सघे ऐं माण्हू उन वॾी लेवल जी ॻाल्हि खे न सम्झी सघनि। त बहितर ईअं आहे त जेके ॻोठ जो अमलो आहे सफ़ाई वारो, हू जॾहिं सफ़ाई करे थो वञे त असांजो बि फ़र्ज़ु आहे, असांजो कलीदी फ़र्ज़ु आहे त उन सफ़ाई खे मेंटेन कयूं। पंहिंजे दुकाननि जे अॻियां, पंहिंजे घर जे अॻियां गार्बेज बैग्स रखूं। जेके डस्टबिन्स आहिनि उहे असांजे किचिरे सां भरिजी वञनि थियूं त उन्हनि खे ॿाहिरि बंदि करे दरवाज़े खां रखूं त जीअं सफ़ाई करण वारो अमलो अचे त उनखे खयूं हलियो वञे। यकीन कयो, इन सां हिकु वॾो इम्पैक्ट, पॉज़िटिव इम्पैक्ट ईंदो सोसाइटी में। सो ऐं उमेद थो कयां त अव्हां दोस्त बि इन शइ ते अमल कंदव। इहो अमल हिकु मुस्बत सफ़ाई जे हवाले सां समाज ते तमामु मुस्बत असरु आणींदो आहे। त अव्हां सभिनी दोस्तनि खे मुंहिंजी इहा गुज़ारिश आहे त सफ़ाई जे मामले में पंहिंजी सफ़ाई ते बहितर तवजो ॾियो, जंहिंसां असांजी नसुल बहितर तरीक़े सां वाध वेझ करे सघे थी, असांजी नसुल हिकु बहितर तरीक़े सां सिहतमंद माहौल में पलिजी सघिजे थी। तव्हांजी वॾी वॾी महिरबानी, सदाईं गॾु।